भैया। अरे, तैं का राम आधार? का चीज ले एकदम सोचत हस, बैठे हस भाई तैं? बात अइसे हे राम आधार। हाँ। ये शराब पीथन। हाँ। शराब म लिखा रहिथे, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। सत्य बात हे भैया, तो धुमत के बात नहीं। तंबाकू खाथंव, तंबाकू म लिखा रहिथे। बिल्कुल, वो छोटे छोटे बच्चा बच्चा जानथे। यहाँ त यहाँ राम आधार, सिगरेट पीथन, बीड़ी, वो हम स्वास्थ्य के लिए हानिकारक है। ये सब चीजें 16 आना सच हे। लगथे भैया तैं ह ना, आज के बाद ये सब चीज ला तैं ह नशाबाजी सब पूरा छोड़ दे तइसे लगत हे। वाह, का बात हे। वो बात नहीं हे राम आधार। का बात हे भैया? आज ले सब ला सोचे छोड़ दे।